ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते हैं। ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते। न सतयुग में न त्रेता में, न सतयुग में न त्रेता में, वो बस संगम पर आते हैं, यहाँ भगवान पढ़ाते हैं। ये मौका चूक ना जाना, यहाँ भगवान पढ़ाते हैं। देखो, इब ते आप सत्संगा में गए होगे, कोई गुरु जी की बात बता देगा, कोई कोई सी किताब में तै कोई बात कहानी सुना देगा आपने। या अलग टाइप का सत्संग है यो। अर इसमें पढ़ानिया कौन है? खुद भगवान। शिव जो एक भगवान है ना, जिसकी मंदिर में पिंडी धर राखी है, उसके ऊपर जल चढ़ावां हां, शिवलिंग, वो निरा पाथर नहीं है कि हम न्यू सोचां भाई इस पर जल चढ़ा द्यां अर अपणे घरां आ जावां, थोड़ा सा उस बळद पर खिंडा आवां, कदे यो रूस जा, हैं, माता इतना ही करेगी। वो इस दुनिया में एक बार म्हारे बीच में आवे है। कौन आवे है? शिव जी, जो एक ज्योति है, बिंदु है। हम न्यू ला रहे थे, भगवान तो सबके भीतर है। सबके भीतर। जब भी किसी ने पूछ लिया ना भगवान का जिक्र आंदे ए के कहेंगे, भगवान तो भीतरे है। अब भीतर करे के है माता, इसका भीतरला पाट पाट आण लाग रहा, एक एक दुख इसा कसूता। और भगवान इतना ठाडा होके भीतर करे के है फिर? लाइट भी हो और अंधेरा भी हो, दोनों चीज क्यूकर होनी चाहिए? तो उसने बताया कि मैं इस दुनिया में एक बार आऊँ हूँ, थोड़ा ए टेम खातिर। कई न्यू कह दे हैं, भाई यो काम कर ले, छोरा ब्याह ले, पोता हो जाएगा, फेर भगवान ने याद करिए, जब कति टूट ले, है ना? भगवान कित भाज के जा। गोसाई जो दुनिया में बहुत पाए करें आजकल, देख्या होगा ना, टीवी भरया पड़या, नाम देणिये खूब आ रहे हैं, खूब पाठ होण लग रहे हैं, और फिर भी दुनिया में संकट मुसीबत बढ़ती जा। क्यों? ये गुरु जी जो जितने भी हैं ना, ये जो शास्त्र लिख रखे हैं, किसे टेम पर माणसां ने बनाए थे शास्त्र भी, रामायण है, गीता है, उनमें तै कोई बात ठा ठा की उसने सुनाई जाएंगे आप तई, और फिर न्यू कहेंगे यो इसका ज्ञान है गुरु जी का। गुरु जी का के है, यो तो किताब में लिखे रख्या है, तम भी पढ़ के देख लो। न्यू करके ये बाजार जचा रहे हैं तगड़ा। और आम आदमी जो गृहस्थी आदमी बेचारा हिसाब बंध रहा है काम धंधे में, उसकी हुए पांकसी पाटी रहे बालकां में, धंध्या में। वो जो बता दी उसे ने चुचकार ले, हाँ महाराज जी, सतवचन महाराज। वो झूठ सै साच सै, कड़े बेचारा सोचेगा। तो उनके बारे में कवि ने के बताया है? चुरा के झूठ दुनिया की बतावें ज्ञान सै मेरा, कदे भीतर बतावें कहें किसे ने पाट्या ना बेरा। वो के कहेंगे, जो शास्त्रां की बातां ने चुरा के कोई कोई बात ने और अपना ठप्पा ला दे कि मेरा ज्ञान है, सै वा झूठ, चुराई होड़ी बात सै किसी की। कह न्यू कह देंगे, भगवान उसका किसने बेरा पाट्या आज ताईं? या भी कहेंगे। एक ओम शांति में आड़े आपने न्यू सुणन ने मिलेगा कि भगवान आ रहा है धरती पे और हम उसते मिल लिए, या और किसे पे कहीं ना जा। कोई गुरु जी बना रहा हो ना, आड़े बैठा हो, आज जाके बूझ लियो अपने गुरु जी ते। न्यू कह, तू भगवान ते मिल्या है के? सीधी सीधी बता, बातां ना घुमाइए, हाँ या ना बता बस। हम बतावांगे हाँ और ना, कि हम मिल रहे हैं। अर जब हांडां हां न्यू गर्मी में। देखो, दूसरा, एक तो भगती का बजार जच रह्या है खूब, कोई लड्डू गोपाल नै ठाई हांडे हैं, एक मूर्ति ले रहे हैं छोटी सी, उसनै नुहाओगे, खुआओगे, लत्ते पहराओगे। भाई, यो कौण है, तेरा के लागै है, कद था इस धरती पै, कुछ नहीं बेरा। बस उसकी श्रद्धा होगी, भावना होगी। गुरु जी नै बता दिया न्यू कर इसका। निरे टोटके कर लिए भगती के। कोई पीपल सींजै है, कोई 16 सोमवार करै है, कोई किते और तीरथ पै जा है, कोई नंगे पां जा है, कोई माता राणी के पेट के बल जा है। देखो कितने, एक नै भी न्यू नहीं बेरा, वे जिनकी धोक मारो हो, ये आज कित सैं? जिसकी मूर्ति ठा रे हो आठ हाथां की है, इसी लुगाई कदे आज ताईं तो पैदा तो ना हुई। थम कौण से देश की ठा रे हो या? अर थारी के लागै है? थारे तो कुणबे में दो पीढ़ी, चार पीढ़ी थी, कोई तीन हाथां का भी ना था, या आठ हाथां की कड़ै तै ठा रे हो? एक भी सवाल किसे के मन में नहीं आंदा, ना कोई गुरुजी बतांदा, भाई ये कद थे, जीवैं सैं अक मरगे। बस यो नाम ले लो, इसनै भी जप लियो, अर जो दिवाली, होली और किमे व्रत करो, उसके भी लागे रहो। फिर यो के होया? यो तो एक न्यारा बांध और दिए, खुलाए नहीं, एक और नया बंधन नाम जपण का और पकड़ा दिया। गृहस्थी आदमी के लिए के बन रही है, या और सुन लो। देखो, गृहस्थी जो थम सारे गृहस्थी हो, बूढ़े होगे, थमनै अपणा पेट भी काट्या, यो घर जचाया, बाळक पाळे, एक आस लेके बैठे हो भाई, बुढ़ापे में सेवा तो छोड़ो, कम तै कम कोई मीठा बोल दे थमनै, प्यार तै बोल दे, आदर कर लें, इतना सै। पर कोई किसे नै मिल नहीं रहा, या चीज़ नहीं मिल रही। यो तो भला हो सरकार का जो 3000 रुपये पेंशन देण लागी, नहीं तो कोई नहीं। उसके वो भी खोस ले हैं, तीन भी खोस ले कईयां के तो। देख, वो दो मीठे शब्द औलाद तै चाहवै थे, भाई ये मन्नै पूछ ले, मेरे पै आदर कर ले, इतना ही मेरा उम्मीद है मन्नै। शब्द मीठे दो इज्जत के, सुणन की आस मैं लुट ग्या, करया सै नास इस घर का, सुण्या अवसाद मैं घुट ग्या। देखो, के बन रही है। एक माता नै बहुत बढ़िया कपड़े लत्ते पहरा दे, चैन पहरा दे, एसी लगा दे अर बैठा दी। अड़ोस पड़ोस के न्यू सोचेंगे, भाई, भतेरी के ठाठ हो रहे हैं। देखो बाळक कितनी सेवा कर रहे। अर बाळक उसनै वा किमे बूझ ले, भाई कित जाओ हो, के कर रहे हो? अर वो बाळक भिड़दी ए न्यू कहेंगे, तू चुप रह, तन्नै नाश करया। माता के समझ में ना आवे, भीतरे भीतर घुटे जागी, उसका समझ में कोनी आवे, मन्नै नाश क्यूकर करया। या खूब बन रही है गृहस्थियां खातर। अर कोई इसका म्हारे पै इलाज नहीं। अर एक माता बुढ़ापे में, कोई भाई हो चाहे माता हो, उसके गेल्यां या खूब आज के टेम पै बणदी जा है। वो सुखी है तो न्यू समझ लो बहुत अच्छे कर रहा है, नहीं तो यो खूब चल रहा है। भ्याणी में एक बूढ़ी माता नै रेल में बैठाया उसका पोता, कालिंदी एक्सप्रेस में। न्यू बोल्या, तेरा उड़ै इलाज करा के ल्याऊंगा, कौन सी जगह बैठा दी। फिर बोल्या, दादी, मैं पाणी की बोतल और लियाऊं। बस, पाणी की बोतल कोनी आई, रेल गई। क्यों, घरक्यां नै कही थी, इसनै इसा छोड़ आइए रेल में कि इसनै उल्टी नहीं आ जा। तो उन्नै सोच्या, या जागी बिहार कानी रेल, या बन रही है। इब इसे टेम पर भगवान आके के कहे, तू हिम्मत कर खड़ा हो जा, हिमाती राम आया सै, तेरी बिगड़ी बनाने को तेरे ही काम आया सै। देखो, एक भगवान न्यू कहे फेर इस टेम पर के तन्ने सारे बिचासकी देख लिए, कर लिए कि नहीं? सारे ढाल की भक्ति कर ली, औलाद खातर व्रत कर लिए, साजन खातर भी व्रत कर लिए। कौन सा व्रत करें हो? करवा चौथ। औलाद के भी कर लिए, साजन खातर भी कर लिए, और भी जो भतेरी की म्हारे गाल में हो, उसने जो टोटके बताए वो भी कर लिए, है ना? वा भी बताए जाया करे, उस माता के ये दाने चढ़ा दे, उसके बाहर के हांड्या। अर कोई भी समझो उसकी समस्या हल नहीं हुई। इब भगवान आके देखे है के हालत हो रही है बहुत माड़ी, अर इनका ज्ञान बिना बात बने कोनी, इन टोटक्यां तै बात नहीं बने। देखो, तो वो म्हारा सब तै प्यारा है भगवान शिव, अर उसके हम बच्चे हाँ। तो उसने आके कही के तू इब हिम्मत करके खड़ा हो जा, अर मैं आया हूँ, मैं हूँ तेरा हिमाती। मन्ने और बिचास के देख ले, और देश तन्ने सारा देख ए लिया, इब मेरली सुन के देख ले। वो ना तो भूखा रहण की कहंदा, देखो भक्ति में 9-9 दिन भूखे रहे लोग, ना न्यू कहंदा तू एक टांग पर खड़ा रहिए, ना न्यू कहंदा रामदेव की ढाल के तू ये गोडे न्यू कर, पेट हला, ये सांस खींच, के उसने बेरा है यो सांस के रहा होगा कि नहीं फेर। गोडे आड़त ही मुश्किल तो आई है वा, है ना? ये कोई चीज नहीं करांदा भगवान, सिर्फ न्यू कहे, बच्चे, मैं जो बताऊं उन बातां ने ध्यान ते बैठ के सुणदा रहिए। यो तो करे सकां आपां। इब इन चीजां ने सुणन खातर उरे ते 2 किलोमीटर होगा मेरे ख्याल बलम्बा। कै किलोमीटर है? 3 से? 3-4 बहुत दूर हो गया। 3 किलोमीटर पे बलम्बे में आए संडे, एक तो थारा कोर्स तड़के शुरू हो जाएगा 1 घंटे का, तो यो आए संडे ये माता जावे हैं, यो जमाए लवे है, उड़े तै गुड़गाम में तई क्या आवे हैं। वो संडे ना आप पूरा फायदा ठाओ, इतने नजदीक होके थम बहुत नुकसान कर रहे हो अपना। गजब की ज्ञान की गंगा जो है ना शिव जी की, जो आदमी इस इलाके में लेके आया है, वा ज्ञान की गंगा थारा तो जमा जड़ में है, अर थम फिर भी गैल न हो। तो या गलती ना करो, क्यों कदे भी बुलावा हो सके है किसे का भी। फेर यो उलाहना हमने तो दियो ना के भाई थमने बताई कोनी। तो बलम्बा ने के कहे, 12 उत बलम्बा है, इस इलाके में तो जाने हैं सारे। लेकिन वो आदमी इंद्र शर्मा जी, जिसने अपनी जिंदगी के 50 साल, 80 साल की उम्र हो ली, 50 साल उसने इस उद्यम ला दिए शिव जी के ज्ञान में। पहला खुद अपने को भरपूर करया, अर इब यो प्रभु प्रसाद कह ल्यो, ज्ञान की गंगा कह ल्यो, या जगह जगह समझो 100 गामां तई तो पाठशाला चल रही हैं, जड़े ये चीज सिखाई जा रोज। इसी जिंदगी मन्ने किसे की देखी नहीं, जो बूढ़ा आदमी 80 साल का और इतनी जवाना तो फालतू जो इस काम में जुट रहा हो, तो गजब का आदमी है। उसते मिलके जरूर आइयो एक बार। इब जून में उसने 50 साल हो गए, गोल्डन जुबली चल रही उनकी। तो वो उसने निरे ये गीत लिख राखे हैं जो इब मैं गाण लग रहा हूँ। कितनी किताब लिख राखी है, खुद ये लिखे है, वीडियो बने हैं, या वीडियो बने हैं, या भी यूट्यूब पे फोन में देख सको हो आप आज की। और दुनिया भर के आदमी दूसरे देशां ते भी जुड़ रहे हैं, और वो खुद बताओगे कि हमने इस ज्ञान ते पहले जिंदगी किसी थी, और यो समझा पा रहे म्हारे के समस्या म्हारी हल होगी। आपकी भाषा में आपकी ढाल जो बूढ़ी माता थी, दुखी थी, जो विधवा थी कितनी, जिनकी जिंदगी नरक हो रही थी, जिनके इसे इसे मुकदमे थे, या बेबे खड़ी, इसकी भी इसी कहानी है, इसका वीडियो भी देख सको तुम। ऐसी ऐसी अनेक माताएं बहनें जिसका जिंदगी नरक हो गई थी, जो मरण खातर कई बार जा ली थी और किसे ढाल बच गई। और आज इस ज्ञान नै सुण के वो सेवा कर दी हांडै। इतना गजब का काम थारे जड़ में होण लाग रहा है, बड़म्बा गाम में, है ना? हैं? हाँ, संडे नै, या बताओगी, यारी माता, या पहले मैं गीत पूरा कर ल्यूँ। हाँ, सुणो। हाँ, पूत 12 सै पार के पहुँचणा होगा, बसाणा रोड फिरनी पे ठिकाणा पूछणा होगा। भला होगा लगे कुछ ना, इंद्र शर्मा समझाते हैं, यहाँ भगवान पढ़ाते। ये मौका चूक ना जाणा, यहाँ भगवान पढ़ाते हैं। ओम शांति।